लिमुन जूं छाऊं सैदनि जूं दुआऊं त घोटल आहिनि पूरी सिंध में लाऊं। नारा हैदरी मुद सामी लाल महिमानो पका पोड़ा नंढा वॾा। अॼु हिन ख़ुशीअ जे मौक़े ते असांजा पिरी प्यारा दोस्त मोहम्मद अली ऐं अहमद अली उन्हनि जे हिन शादी खाना आबादीअ में अॼु ही जेको रंग रचायो वियो आहे हिकिड़ी सकाफ़ती प्रोग्राम आहे। सुघड़ाइप जो छो त सुघड़ वीचारा असुल खां वठी करे ऐं जेको आहे सो पाणीअ जे वारनि ते साईं नारनि ते मेलनि मलाखड़नि ते हेठि वेही पटनि ते पिरिन जी पचार कंदा। जेका लतीफ़ सरकार असांखे सबक़ु ॾिनो त जा हुज पिरिन वटि जा कर पिरिन जी पचार इन ॿिन्ही खां धार शल कादिर कंहिंखे न करे। त पिरिन जी पचार ॿुधण बि सवाबु आहे त ॿुधाइण बि सवाबु आहे। उन जे लाइ असांजे जीअं कचेरीअ जो रूट हूंदो आहे सुघड़ाइप जो माना शुरूआत अलाह जे पाक कलाम सां उन खां पोइ वरी नातियूं वरी सुठियूं बातियूं त इंशाअल्लाह तव्हां जूं असां सभिनी जूं सुख जूं गुज़रंदियूं रातियूं। त अलाह जे पाक कलाम जे लाइ गुज़ारिश कंदुसि ग़ुलाम हैदर सोलंकीअ खे त अलाह जे पाक कलाम जी तिलावत कंदो। ग़ुलाम हैदर सोलंकी। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मरजल बहरैनि यल्तक़ियान बैनहुमा बरज़ख़ुन ला यबग़ियान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान यख़रुजु मिनहुमा लुअ्लुअ वल मरजान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान वलहुल जवारिल मुनशातु फिल बहरि कल अलाम फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। आमनतु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। अलाह जे पाक कलाम जी तिलावत कई। अलाह जो पाक कलाम जंहिं जॻह ते पढ़ियो वेंदो आहे उन जॻह ते अलाह जे नूर जी बरसाति वसंदी आहे। जेसीं ताईं बि आवाज़ु वेंदो आहे तेसि ताईं अलाह जे नूर जी बरसाति वसंदी आहे। दुरूद शरीफ़ जो उहो मक़ाम आहे हिकु चकर पढ़ण सां 10 नेकिन जो सवाबु 10 दर्जा बुलंद 10 बुरायूं ख़तमु थींदियूं आहिनि। बराए महिरबानी करे बुलंद असां नबी ते दुरूद पढ़ंदा। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलिहि व सहाबिहि वल बित व बारक वसल्लम। अवल अलाह अलीम आला आलम जो धणी कादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम वाली वाद वहदहू आराज़कु रब रहीम सो सारा है सचो धड़ी चई हमद हकीम करे पाण करीम थो जोड़ू जोड़ जहान जूं जोड़ू जोड़ जहान जूं जॾहिं जोड़ियाई खावंद ख़ास खलके मोहम्मद मुकाई कलमू तह करीम ते चिटो चयाई अन्ना मोलाक वंत महबूबी ई ओत्याई पो ॾिखी ॾिनाईसि ॿई सराहूं सैयद खे। ॾिखी माना सींगारे संवारे अल्लाह पाक ॿई जहान पंहिंजे महबूब खे ॾिना त मुंहिंजा महबूब हिन जहान जो बि तूं सरदार आहीं त हुन जहान जो बि तूं सरदार आहीं। जे तोखे न पैदा कयां हा त मां हीअ कुल काइनात पैदा न कयां। हदीस कुदसी आहे सभु कुझु मूं तुंहिंजे ई करे पैदा कयो आहे। इन हदीस खे आॾो रखी करे पोइ सुगड़ हिन इहा ॻाल्हि कई त न वण हो न टिण हो न फर्श हो न अर्श हो हिकु पाण हो ॿियो महबूब हो। हिकु पाण हो ॿियो महबूब हो कन प्यारे हाणियूं पाण में हो ही जहान चुप त हू जहानी चुप। महबूब जे इज़हार ख़ातिर परवर पंहिंजे प्यार ख़ातिर महबूब मिठे दिलदार ख़ातिर आदम हुयो उत ठहियो तंहिंखे हुक्म सजदे जो थियो त्याहूरु मलाक हैरान चुप हुयो ही जहान चुप त हू जहान चुप। जंहिं राति सजण त आयो थे उन राति ॿियनि खे बि पुटु ॼायो थे इहो हुक्म ख़ुदि ख़ुदा जो अहिड़ो सायो थिए इहा रहमत जी राति भली जो उन राति में सॼो कुफरान चुप हुयो ही जहान चुप त हू जहानी चुप।
ओकाश अची जड़ अर्ज़ कयो आए लकुण मिठा मुंहिंजो तोड़े रहियो महफ़िल अंदरि महबूब चयो हाणे लकुण तूं मूंखे भली त लकुण बदिरां वञी मुहर चुमी उन महिल सॼो एवान चुप हुयो ही जहान चुप त हू जहान चुप पर साईं हुजरे में वियो हुल मची कयूं हाल हबीब सां कुल अची साईं ॻाल्हि असांजी आहे फुल सची कदम हुसैन जा क़ुरान मथे महबूब मिठे कई ॻाल्हि कथे ही नात के क़ुरान हे शाम के क़ुरान चुप हुयो ही जहान चुप त हू जहान चुप छो त कहिड़ी करियां हक़ीक़त मां सारी हुसैन जी निस्बत रसूल सां हुई न्यारी हुसैन जी एॾी त ख़ुदा कई इज़त बारी हुसैन जी जो करीम जे कुलनि ते हुई तयारी हुसैन जी सभ खां मथे मौला कई सुवारी हुसैन जी पर धण खां छिनी बकरी जॾहिं प्यारी हुसैन जी बर में ॾिसो त बगड़नि पे चारी हुसैन जी दिलि में मलूक महबत आहे बारी हुसैन जी पर करबला वञी मदीने ॾियां बुहारी हुसैन जी अल्लाह कई सभ खां मथे अज़मत हुसैन जी रोज़ो निमाज़ ॿई राहत हुसैन जी पर नाज़ुक निमाज़ में हुई शहादत हुसैन जी सिर सांग ते हो त बि हिकमत हुसैन जी ॿी ॾिठी पे बरमी बरकत हुसैन जी तूं नाक नथो सुञाणी का निस्बत हुसैन जी पर तुंहिंजे मुंहिंजे मथां शफ़क़त हुसैन जी क़यामत जॾहिं हूंदी ख़ुदि कुदरत हुसैन जी अॼु थो कयां अब्बासी हक़ीक़त हुसैन जी त कसम आहे मूंखे ख़ुदा जो आहे जन्नत हुसैन जी या जन्नत हुसैन जी हुजरे में वियो हुल मची कयूं हाल हबीब सां कुल अची साईं ॻाल्हि असांजी फुल सची कदम हुसैन जा क़ुरान मथे महबूब मिठे कई ॻाल्हि कथे ही नात के क़ुरान हे शाम के क़ुरान चुप हुयो ही जहान चुप त हू जहान चुप सभु नबियुनि जो ताज पियो महबूब मिठे मेराज अत हयात जी खीकार थियसि बख्शा हीअ उम्मत पहुचो मेहमान चुप हुयो ही जहान चुप त हू जहानी चुप हुसैन जी बयान कयां ॾाहिरी अरबीअ जो ऐलान कयां हुयो सूंहं सॼो ई अहिड़ो शान चवां जो हिकु जलवे सां थिया हैवान चुप हुयो ही जहान चुप त हू जहानी चुप पर सोनल आॻिया सजण मेॾा थी गई बेशक बहारी वे वंटण बूटा बागां विच गुलनि किती गुलज़ारी वे हरंद मेरे हबीब दे हुस्न दी वसदी हु बुकारी वे जेको न मञे मुरसल को दिल हुंदी कारी वे मुरसल त मेॾा नूर ई निराला सरसू ईंदी स्वारी वे जिब्राइल उतां रुक गया अॻिते मुरसल दी तयारी वे उतां गया जितां ख़ुदि ख़ुदा दी ज़ात बारी वे जड मालिक को वञ मोहब मिलिया की तुस अतहयात दी खीकारी वे फकान काब कौसन औ अदना इहा आयत कुरान विच ज़हारी वे पिछ अर्ज़ की तुस मालिक को बख्श उम्मत मेडी सारी वे मालिका का मोहब मेरा तेरी उम्मत में को प्यारी वे हे करम ता खलीफे ते जे डातर दी ॾियारी वे नफ्सा नफ्सी मेडी तोबा जारी वे अदा पढ़ो दुरूद दिलबर ते जो अड़ियांदा आधारी वे अड़ियांदा आधारी वे अड़ियांदा आधारी वे त हाणे अचो त वरी जीअं असांजो रूट हूंदो आहे नात जो उन खां पोइ वरी सुगड़ाप जूं सिंफूं तव्हांखे ॿुधाईंदासीं मतिलबु जेतिरो बि टाइम तव्हां दिलि जी हज़ूर सां वेही ॿुधंदव तेतिरो टाइम तव्हांखे असां ॿुधाईंदासीं जेके बि सुगड़ाप जूं सिंफूं त तमामु घणियूं आहिनि एतिरियूं सिंफां जो हिकिड़ो ई सुगर सभई सिंफूं ॻाए चवे न साईं सिज जो भरींदो सिंफूं कोन खुटंदियूं जेके सुगड़ाप जूं सिंफूं आहिनि पर कुझु तव्हांजे आॾो पेश कंदासीं हाणे गुज़ार कंदुसि गुलाम हैदर सोलंगी ऐं मोहम्मद हसन हिकिड़ो शाइर ऐं अदीब जेतिरी तारीफ़ कयां घटि आहे तव्हांजे साम्हूं आहिनि हे ॿई तमामु सुहिणा ऐं सुठा नातखाना बि आहिनि पंहिंजे जॻह ते सुगड़ शाइर अदीब बि आहिनि त असांखे मालिकनि जे शान में ॿुधाईंदा मोहम्मद हसन हिकिड़ो ऐं गुलाम हैदर सोलंगी बिस्मिल्लाह रहमान रहीम अचे आधी राति जो पिरी पसायो पाण त चंड कतन साण पेही वियो पड़दा में मौज सामीन दोस्तो अॼु न घोट राजा मोहम्मद अली ऐं अहमद अली जे काज में परे उरे खां कई अहिल कुरबदार पिंडाल में वेठल प्यारनि पंहिंजे मिठनि मारुनि खे अस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाह वबरकातुहू अक़ीदत या अली मदद तरीक़त जी लतीफ़ मार्फत दम दस्तगीर हक़ीक़त हक़ मौजूद सजणो अल्हम्दुलिल्लाह ही ख़ुशीअ जे मौक़े ते ही प्रोग्राम आहे और हक़ीक़त इहा आहे त हिकिड़ा वखार ॿिया ख़रीदार सना ख़ान सना पढ़े ॿुधण वारा सलवात पढ़ंदा अलाह जे पाक महबूब जे दफ़्तर में सभिनी जा नाला नोट थींदा वेंदा अल्हम्दुलिल्लाह कीरनि फ़क़ीरनि पंहिंजे काज में अॼु हीअ कचहरी कराई आहे सुभान अल्लाह
घोट मोहम्मद अली ऐं अहमद अली जे शादीअ में संगत हीअ सॾाई आहे परे ओरे जे प्यारनि जी वाली वाग वराई आहे अची हकड़े बहादुरी भराई आहे मोहबत वारनि जी महफ़िल में मुरसल मिठे मेराज कयो अर्श टपी अॻिते वियो दरबार में दाख़िल थियो नालैन कदमे नाली बलगल ओलाब कमाली थियो दू बदू दीदार हो विथी न हिकिड़ो वार हो परदे बिना थियो प्यार हो हिक रात 18 साली कशफ दुजाब जमाली महबूब कई मुलाकात रब पढ़ी सलवाता आला तुम ही ज़ाता बेशक बेमिसाली हसनत जमी साली मोहम्मद हसन महदार ते हकड़ाई जे ठार ते सिक सां पढ़ो सरदार ते आ खुद खुदा जो ख्याल ही सल्लू अलैहि वाली सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लल्लाहु अल्लाहू अल्लाहू वो मिली रात मिटिया दिया रात रखी तात दिया रात रखी तात दिया रात रखी तात पढ़ो बात मिटिया है पढ़ो बात मिटिया अल्लाहू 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 मिली रात मिटिया रात रखी तात रात रखी तात पढ़ो बात मिटिया पढ़ो बात मिटिया अल्लाहू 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 जी अजब बोली हुजे लाली लबन ते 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 ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह मिठिया ओ भाई बात मिठिया अल्लाहू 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 वो मिली रात मिठिया दिया रात रखी तात दिया रात रखी तात पढ़ो बात मिठिया ओ पढ़ो बात मिठिया अल्लाहू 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 ला इलाहा इल्लल्लाह 360 रातियों रब साल में कल क्यों 360 रातियों रब साल में कल क्यों 360 रातियों रब साल में कल क्यों मगर बारी रबियुल मगर बारी रबियुल मगर बारी रबियुल यह रात मिटिया ओ यह रात मिटिया अल्लाहू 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 ओ मिली रात मिटिया दिया रात रखी तात दिया रात रखी तात पढ़ो बात
मिठिया अल्लाह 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 ला इलाहा इल्लल्लाह। ओ सुबह शाम बुधी नाम पढ़ो जाम मथा ओ सुबह शाम बुधी नाम पढ़ो जाम मथा। ओ सुबह शाम बुधी नाम पढ़ो जाम मथा। अल्लाहुम्मा सल्ले अला अल्लाहुम्मा सल्ले अला अल्लाहुम्मा सल्ले अला सलवात मिठिया ओ सलवात मिठिया अल्लाह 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 ओ मिली दात मिठिया रात रखी तात रात रखी तात पढ़ो बात मिठिया ओ पढ़ो बात मिठिया अल्लाह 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 ओ मिली दात मिठिया। महबूब मिठे मुस्तफा मन ठारा मुहाबे महबूब मिठे मुस्तफा मन ठारा मुहाबे। नई झलकी रब खलकी नई झलकी रब खलकी नई झलकी रब खलकी कायनात मिठिया ओ कायनात मिठिया अल्लाह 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 ओ मिली दात मिठिया रात रखी तात रात रखी तात पढ़ो बात मिठिया ओ पढ़ो बात मिठिया अल्लाह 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 ओ बचल ठाहे वेठो गाए नयूं ना तू नबी अजू ओ बचल ठाहे वेठो गाए नयूं ना तू नबी अजू ओ बचल ठाहे वेठो गाए नयूं ना तू नबी अजू मखण मां की मिसरिया मखण मां की मिसरी मखण मां की मिसरी मखण मां की मिसरी का वदनात मिठिया ओ वदनात मिठिया अल्लाह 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 या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या सुनो सिंगार जी आयो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो जखे रब रंग लायो सिंगार जी आयो जखे रब रंग लायो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो जखे रब रंग लायो सिंगार जी आयो जखे रब रंग लायो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो शम्स वलाल में पढ़ी ॾिसो प्यारा शम्स वलाल में पढ़ी ॾिसो यारो शम्स वलाल में पढ़ी ॾिसो यारो कमर खां ज़्यादा हुस्न में न्यारो कमर खां ज़्यादा हुस्न में न्यारो घूरल आहे बाग थियो सभिनि जो सवायो भूरल आहे बाग थियो सभिनि जो सवायो भूरल आहे बाग थियो सभिनि जो सवायो जंहिंखे रब रंग लायो सभिनि जो सवायो जंहिंखे रब रंग लायो मुंहिंजो
महबूब सोनो सिंगार जे आयो मुझो महबूब सोनो सिंगार जी आयो जय वार ते सो सदोरो वार वार आयो जय वार ते सो सदोरो वार सुमर जदी उनो असांखे दातारवा सुमर जदी उनो असांखे दातारा सुमर जदी उनो असांखे दातारवा उन यकिन तार जा जल समलायो उन यकिन तार जा जल समलायो उन यकिन तार जा जल समलायो जल समलायो जके रब रंगो लायो जल समलायो जके रब रंगो लायो मुझो महबूब सोनो सिंगार जे आयो मुझो महबूब सोनो सिंगार जी आयो मदीने जे मीर जो मिठो आहे नालो मदीने जे मीर जो मिठो आहे नालो सभिनि नबियनि में सजण वालो सभिनि नबियनि में सजण वालो सभिनि नबियनि में सजण वालो सखी सरदार जो नातियूं मिठियूं गायो सखी सरदार जो नातियूं मिठियूं गायो सखी सरदार जो नातियूं मिठियूं गायो नातियूं मिठियूं गायो जंहिंखे रब रंगो लायो नातियूं मिठियूं गायो जंहिंखे रब रंगो लायो मुझो महबूब सोनो सिंगार जी आयो मुझो महबूब सोनो सिंगार जी आयो पढ़ी सलवात सुणे सखी सरदार ते पढ़ी सलवात सुणे सखी सरदार ते दिल घुरे दिल बर दिली दिलदार ते दिल घुरे दिल बर दिली दिलदार ते दिल घुरे दिल बर दिली दिलदार ते मेरे तो वजीफो अवाही कमायो मेरे तो वजीफो अवाही कमायो मेरे तो वजीफो अवाही कमायो अवाही कमायो जंहिंखे रब रंगो लायो अवाही कमायो जंहिंखे रब रंगो लायो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो मुझो महबूब सुनो सिंगार जी आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु आयो परवर पूरियूं में अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु कयूं परवर पूरियूं मुरादूं अॼु आयो अरबी अंगणे आयो मीर मोहम्मद मजलिस में जिन सारथ हिन जलसे में महबूब मके में आयो तबाह लिखती बानी चयई इहो महबूब मूंखे ॾियो मां त सांझा सुबहानी मौला लिखियसि कुल्हनि जे विच ते नबूअत जी निशानी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह जंहिंजो मट नाहे सानी आगे कई एहसानी करीम पाण क़ुरान में आयो मीर मोहम्मद मजलिस में जिन सारथ हिन जलसे में ओ आयो मीर मोहम्मद मजलिस में जिन सारथ हिन जलसे में खुशी मोहब्बत अचण जी थी घर घर में खुशी मोहब्बत अचण जी थी घर घर में खुशी मोहब्बत अचण जी थी घर घर में
पर त्यो मुश्क मली जो अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज कयो परवर पूरियूं उमेदूं अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज आयो अरबी अंगणे ओ जजी हाक चवा हुस्न वारन में सोहे जिया चंड तारन में मोहम्मद मुस्तफा सुनो हसीन आहे हसीनन में संदस सानी न आसमान ज़मीनुन में संदस सुणी सूरत पाक जो कहिड़ो बयान करियां सना सारा सरवर जी छा ज़ुबान सां बयान करियां न पूरो शान अहमद थींदो हफ़्तनि ऐं महीननि में मोहम्मद मुस्तफ़ा सुहिणो हसीन आहे हसीननि में निसानी हुस्न हज़रत जो यूसुफ माहो किन्यानी बशर जी आहे सूरत में मगर आ नूर नूरानी ही महबूब खुदा महबूब आहे माह जबीनन में मोहम्मद मुस्तफ़ा सुहिणो हसीन आहे हसीनन में सरसब्ज़ वासद इस्लाम जो गुलशन अञा ताईं खुदा जे मफ़ज़ल सां महफूज़ एदादन अञा ताईं इश्क अमानत अरबिया मुस्लमाननि जे सीननि में मोहम्मद मुस्तफ़ा सुहिणो हसीन आहे हसीननि में जजी हाक चवा हुस्न वारन में सोहे जिया चंड तारन में ओ जजी हाक चवा हुस्न वारन में सोहे जिया चंड तारन में जह कंबड़ी विधि त कुफारन में जह कंबड़ी विधि त कुफारन में जह कंबड़ी विधि त कुफारन में बेदीनन जो थियो बर्बादियूं अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज कयो परवर पूरियूं उमेदूं अज आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अज आयो अरबी अंगणे ओ नाले मिठा वाधायूं मिलियूं अची रहमत साण भरियो झोलियूं पर असांखे बख़्शराईंदा क़यामत में नबी साईं मदायूं मेटराईंदा क़यामत में नबी साईं असां ईमान आंदो अण ॾिठो अजीबन ते सॾे पंहिंजी ज़ियारत कराईंदा क़यामत में नबी साईं हुकुम सां न हिकु पासे त बुरा ॿिए तरफ़ थी वेंदा खुदा खे पिया सताईंदा क़यामत में नबी साईं उते ज़ानी चोर राशि सभु अयां थींदा तनी खां मुंहुं फेराईंदा क़यामत में नबी साईं मथां पियो सिज जलाईंदो हेठां धरती पई साड़ींदी उहा गर्मी घटाईंदा क़यामत में नबी साईं असांखे हौज़ कोसर मां अची पाणी पियारींदा असांजी उञ उझाईंदा क़यामत में नबी साईं उते महबूब जे हथ में शफ़ाअत जो झंडो हूंदो अज़ाबन खां छॾाईंदा क़यामत में नबी साईं असां आशिक अब्बासी इश्क सां कलमो पढ़ियो आहे सॾे पंहिंजे सीने सां लाईंदा क़यामत में नबी साईं असांजे वास्ते आहे
शफ़ा खानो मोहम्मद जो होटण जो की न किया गंज शाहानो मोहम्मद जो मो पीतो है परमाए वारो पैमानो मोहम्मद जो न थींदो हशर में मैनोश बेगानो मोहम्मद जो जगो पियो यादगिरो आहे रोज़ानो मोहम्मद जो असांजे वास्ते आहे शफ़ा खानो मोहम्मद जो खुटण जो की न किया गंज शाहानो मोहम्मद जो ज़ामिन ज़ईफ़न जो ओ ज़ामिन ज़ईफ़न जो जॾहिं आयो बिश्त अंदर वसकाहुम रब्बुहुम शराबन तहूरा वहंदे ॾिठाई नहर हुक्म थियुसि रब जो तूं सुर्खी ताईं भर ही मज़ा तो महबूब लाइ मूं कॾहिं क्या हिन पर आहे उमत तुंहिंजी निज़र जो पंदी ॾींहुं क़यामत जे नाले मिठा धायो मिलियो अची रहमत साण भरियो झोलियो ओ नाले मिठा धायो मिलियो अची रहमत साण भरियो झोलियो जंहिं जान बजियारियूं मोवल दिलियूं जंहिं जान बजियारियूं मोवल दिलियूं जान बजियारियूं मोवल दिलियूं से त कलब सां कलमा पढ़ियूं अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु कयूं परवर पूरियूं उमेदूं अॼु आयो अरबी अंगणे थियूं शादियूं अॼु आयो अरबी अंगणे सजणो हिन भलारे महीने में अल्लाह ऐं पाक महबूब जी कचहरी मेराज वारी राति तॾहिं सजे पे मेराज वारो महीनो वरी इन ई महीने में अल्लाह जे पाक महबूब जंहिंखे पंहिंजो बिरादर ऐं पंहिंजो रूह जिस्म सॼो उन पाक मौला अली अलैहिस्सलाम जी आमद हिन महीने भलारे में थी काबतुल्लाह में सुभान अल्लाह उन सरकार जी शान में कुझु सिटूं पेश कयूं पिया प्यार ऐं मोहबत सां सलवात सल्लल्लाहु अलैहि रसूल अल्लाह वसल्लम अलैक या हबीबुल्लाह फरमाए प्यो परवर फरमाए प्यो परवर मलाइका ही मरहबा ले हसनैन जे अबाले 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 महबूब जो बिरादर महबूब जो बिरादर महबूब जो बिरादर आयो अली मौला फरमाए प्यो परवर फरमाए प्यो परवर आयो अली मौला हुरू हली थियो हाज़िर हुरू हली थियो हाज़िर आयो अली मौला फरमाए
पियो परवर फरमाए पियो परवर रोही हार ठायो बिन्नत असद के पायो अल्लाह सब काम तय कया अज़मत अलीअ जी जो काबे जे अंदर थिया विलादत अलीअ जी वधीक आहे शान में शोहरत अलीअ जी हिन पूरी काइनात ते शफ़क़त अलीअ जी फैज़ भरियो फातिमा जो लाल अलिया लाल बेमिसाल लजपाल अलिया सिक वंदन जा पूरा कंदो सवाल अलिया लाहे हू बम्बाल कंदो भाल अलिया विलन जी वाह ऐं वार अलिया मरजल बहरैन हू बहर अलिया जन्नत खातून जो शोहर अलिया मुस्तफ़ा महबूब जो दामाद अलिया मुश्किल कुशा मां छो न चवां नाद अलिया आबाद अदलाज के याद अलिया पर सब मनो था नहीं खुदा के खुदा जे प्यार पंजन तनन के सजण जे यारन ऐं खादमन खे भलो भलो थियो नसीब कंहिंजो चरिया अलीअ खां करी थो नफ़रत अली ॿुधाया क़रीब कंहिंजो हसन हुसैन बचा अलीअ जा नबीअ संदा थई ॿई नवासा पंज ख़ुदा जा ख़ुदा पंजनि जो अलाह ॾस थियो अजीब कंहिंजो चरिया अलीअ खां करी थो नफ़रत अली ॿुधाया क़रीब कंहिंजो गौस आज़म जी दस्तगीरी अल्लाह वलियनि मथां कई सुणे थो सरड़ा करे जे साहिल ॾसियो त आहे तबीब कंहिंजो चरिया अलीअ खां करी थो नफ़रत अली ॿुधाया क़रीब कंहिंजो यार ठाहियो बिलत असद खे पायो यार ठाहियो बिन्नत असद के पायो यार ठाहियो बिन्नत असद के पायो ओ जोड़े हीरा जवाहर जोड़े हीरा जवाहर ओ जोड़े हीरा जवाहर आयो अली मौला फरमाए पियो परवर फरमाए पियो परवर आयो अली मौला हुरू अली थियो हाज़रो हुरू अली थियो हाज़रो आयो अली मौला फरमाए पियो परवर फरमाए पियो परवर आदम खाई सताई कोठे कठे कयाई आदम खाई सताई कोठे कठे कयाई आदम खाई सताई कोठे कठे कयाई पहुता कुलई पैगंबर पहुता कुलई पैगंबर पहुता कुलई पैगंबर आयो अली मौला फरमाए पियो परवर फरमाए पियो परवर में दुआइन संदन अहल में मोहम्मद हसन महल में दो संदन अहल में मोहम्मद हसन महल में दो संदन अहल में मोहम्मद हसन महल में हकड़ा हामी थी हैदर हकड़ा हामी थी हैदर हकड़ा हामी थी हैदर आयो अली मौला फरमाए यो ही पे परवर फरमाए पे परवर आयो अली मौला हुरू
ज़ैनुलआबिदीन खे चवे थो जंहिं ते लतीफ़ सरकार जी गवाही आहे 4 तेरारियूं चेल सां मथे 2 पागूं 4 तेरारियूं चेल सां मथे 2 पागूं अॻियनि जूं अॻूं पिणीअ चे पूरियूं कई 4 तेरारियूं कहिड़ियूं 2 सूरतूं वठियूं इन करे इहे ॻाल्हियूं कयूं था 4 तेरारियूं चेल सां शरीयत तरीक़त मार्फत हक़ीक़त सां इहा मालिकनि सां गॾु मथे 2 पागूं कहिड़ियूं हिकिड़ी इमामत जी पग ॿी नबूअत जी पग इहा इमाम हुसैन आली मक़ाम ते हाणे साईं हाणे इहा ॻाल्हि जेॾी महिल इहे इमाम हुसैन आली मक़ाम कंहिंखे ॾिनी इमाम ज़ैनुलआबिदीन अलैहिस्सलाम अचु त पाण तोखे परी ॾियां घोट ॾिए मां घोरे हे ॾोर जा भेत आहिनि जेके सुघड़ाइप में ॾिबा आहिनि अचु त पाण तोखे परी ॾियां घोट ॾियां मां घोरे मुक़ाबिलो तोसां मर्द न कंदो मके मिस्र तोड़े वञी मोरे पर ख़्यालु रखजांइ खान मां ते जेके अखर चवां थो ओरे पोइ तूं करे छॾिया तोरे ॿोल ते 2 गुण जा जीअं इमाम हुसैन आली मक़ाम मुआज़ा करे पियो तीअं इमाम ज़ैनुलआबिदीन अलैहिस्सलाम वाट सां मुआजरा कंदो पियो वञे मुआज़ा कंदो पियो वञे इहे न साईं उहा पग उहा हलंदे हलंदे आख़िरी किथे जे पहुती उहा अचे आख़िरी पागारे ते पहुती आई ॻाल्हि सम्झ में छो त वरी पूरी दुनिया में ॾिसो त केरु आहे पग इन जॻह ते पागारो ॿिए हंधि न आहे ईअं आहे ऐं हुर बूताऊं हलियूं हुर हली आयो माझी मर्दानू आया आशिक़ आग जो पतंग परवानू मन राज़ी रसूल थिए नबी तो नानू ही सिर सामानू घोट मथां ई घोरिया इहो हुर उतां हलियो जेको अॼु ताईं ॿिए जंहिंजो बि मुरीद हूंदो पर हुर कंहिंजो बि न सड़बो हुर सिर्फ़ु पीर साहिब पगार जो सड़बो आहे न साईं छटरणी बादशाह खे चयूं साईं असांजे गादीअ मां हिन जॻुनि तां वली थी गुज़रिया आहिनि ऐं आहे बि ॻाल्हि मशहूरु परे बि न वञो तव्हांजे ई क़ौम जा तव्हांजे पारे सिड़ी आहिनि चाचो हाजी फ़कीर मंद किरियो ॿ थी गुज़रिया आहिनि हिकिड़ो में हाजी ऐं ॿियो हाजी फ़कीर मंद होसीं नातियूं पढ़ंदो हो हुनजो पुटु जेको हुयो नबी अहमद सां नातियूं पढ़े ऐं उन ॻाल्हि कई त जेॾी महिल ॿार सभु वेही वेंदासीं चाचा हाजी नात ॿुधा पाण अची नातियुनि में शुरू थी वञे ॿार निंड कनि पोइ चई अमर चएसि ओ हाजी हाणे निंड कर छो त तुंहिंजो ॿुधे केरु थो सभु ॿार निंड पइजी विया आहिनि त चई अमर खे चवंदो हो त तूं माठ करे वेह ही सभु निंड कनि अलाह जा मलाइक ॿुधनि आई ॻाल्हि सम्झ में हाजी फ़कीर मंद किरियो ईअं साईं इते ई तव्हां ॾिसो पाको फ़कीर साईं आहे त किरियो न ॾात न आहे ज़ात ते जो वहे सो लहे आरियूं अॿो जंजूं सपड़ जाम सहे जो रावट रहे तखे झुकी झिकी ता न थी राणे वटो राति न उन्यापो आयो लधी सू अब्दुल लतीफ़ चवे ॾातर कना ॾात कोन पुछे थो ज़ात जेके आयासीं अॻिया पोइ छटधणीअ खां पुछऊं त साईं हूअं त हिते फैज़ मिलंदो ऐं वली हिन गादीअ मां थी वेंदा हाणे कोन था थियनि पाण फरमायूं त अॻे जेके मुरीद ईंदा हुआ उहे फैज़ जा तालिब हुया उन्हनि खे फैज़ मिलंदो हाणे दुनिया तालिबुनि पंहिंजो राह ॾेई छॾिया अथनि चढ़िया था त घुमंदा तव्हांजी ॻाल्हि सम्झ में न आई हाणे कचहरी ही मालण फ़कीर चांग साईं मशहूरु पलीअ फ़कीर वारनि जो ॻोठु अथव चांगनि जो मशहूरु उते वॾी तमामु हुन वॾी माना वॾे पैमाने ते कचहरी कई त पोइ उते जेको आहे महेसर सईद अहमद आयो हीअं नालो वठी अची तव्हां नारो न शायदि मूंखे शक थो लॻे थोरी ॻाल्हि खे सम्झो यानी चए मुर्शिद जो नालो अचे त नारो अचे नारे ॻाल्हि खे थोरो सम्झो अहिड़े तरीक़े ते मक़सदु ॻाल्हि जो ही आहे त ही सभु कुझु मिलंदो छा आहे मुर्शिद वटि ई मिलंदो ईअं आहे या न सही सुघड़ाइप जूं ॻाल्हियूं तमामु घणियूं आहिनि असां वटि ॾोर गुजात पहाको पिरोली गुलदस्तो सिंगारो हुनुर हिकिड़ी अहिड़ी शइ आहे लिक में ॻाल्हि हूंदी आहे ॾिठी हिकिड़ी अहिड़ी शइ हूंदी आहे का बि सुगड़ झंग में ॾिसी पोइ अचे वरी कचहरीअ में ॾींदो आहे हाणे झंग में ॾिसी आयो हाणे अचे कचहरीअ में चयईं छा चयईं यार सॼीअ वहे सभु को या ईअं त वेही ॾिठईं चई सॼीअ वहे सभु को खॿीअ वहे खान इशारे सां हिनखे हलाए पियो इंसान मर्द बिना मर्द मल्हाए कोन मैदान को सोढो सुत सुजान ॾाहो ॻोल्हे ने ॾिठ ये ॾिठ हाणे सोचो या तव्हां पाण वटि तव्हां सभिनी वटि आहे सभई तव्हां ॾिसो था सॼीअ वहे सभु को पर खॿीअ वहे खान इशारे सां हिनखे हलाए पियो इंसान मुद बिना मर्द मल्हाए कोन मैदान को सोढो सुत सुजान ॾाहो ॻोल्हे ने ॾिठ चई इहो पखो आहे पखे जो चकर खॿे ते आहे न साईं कहिड़े पखे तव्हां ॾिसंदव सॼे वहे सभु को हीअ खॿीअ वहे खान इशारे सां हिनखे हलाए पियो इंसान
मुद बिना मद मल्हा कोन मैदान साईं बिजलीअ खां सवा केॾो बि इशारो कंदो पखो न हलंदो आहे न साईं मुद बिना मर्द मल्हा कोन मैदान को सोढो सुत सुजान ॾाहो ॻोल्हे ने ॾिठ खे वरी झंग में ॾिसी आयो चई त कुंवार घोट सां कयूं कठी जेको मूड़ो मिलेसि पाण खे सो ॾाॾिस खे ॾिए वठी जे कुझु बचाए पाण त वरी पेट कुटण से पुठी इहा ॾिठ मूं ॾिठी मशहूरु माण्हुनि में माछी चए हा साईं ॾिठ कुंवार घोट सां कयूं कठी हाणे इहो छा आहे हर ऐं नाड़ी से मुनस मुज़कर कुंवार घोट सां कयूं कठी जेको मूड़ो मिलेसि पाण खे ॾाॾिस खे ॾिए वठी जेको नाड़ीअ में न बिज विझबो आहे उहो ओड़ खे ॾींदी आहे जे न पचाईंदी आहे त पोइ हुनखे कुटबो आहे न साईं त भाउ नाड़ी छो ॿुटिजी वई जे कुझु बचाए पाण वटि त पेट कुटण से पुठी पोइ इहा ॾिठ मूं ॾिठी मशहूरु माण्हुनि में माछी चवे इनखे ॾिठ चइबो आहे अॻ में मूं तव्हांखे ॾोर ॿुधायो हीउ ॾिठो आहे त अॼु खे बि हीउ जेको जहान थी वियो इन ते सुगड़ चयो साराया सचो धणी साराया रब सतार कादिर जे कुदरत जो अंत न को पार अदा ॾिसो 2022 में ॾमरियो ॾातार अची उठो वॾो फुड़ो थियो बरसाति जो वसकार पोइ त डंडियूं ढोरा हिकु थिया थियो पाणी तांगो तार डंडियूं ढोरा हिकु थिया थियो पाणी तांगो तार जायूं टही वयूं केतिरियूं पोइ रोए ॿुढो वई ॿार हा साईं किन रिड़ी रोड वरितो हा न साईं के माल कढण में मजबूर थिया के लुढ़नि पिया लाचार किन रिड़ी रोड वरितो किन वञी करे मथां हण ते मार के वाहन ते के शाखुनि ते के बारे ते शरो न हो शुमार पर साईं अॼु खे बि वरी मूज़ी मर्ज़ मलेरिया जंहिं बेहद कयो बीमार मूज़ी मर्ज़ मलेरिया जंहिं बेहद कयो बीमार ड्रव थी विया डॉक्टर जा तुंहिंजो पेट भरे कलतार वरी से अॼु खे बि अचे मच्छर कयो मारो मार मच्छर बि दंगु थी वियो ईअं न साईं अॼु खे बि अचे मच्छर कयो मारो मार मच्छरदानी त महांगी थी पर ॾिसो हिन कलीअ जो किरदारु कली पाण वठण विया हूंदो त ॾिठो हूंदो ईअं साईं मच्छरदानी त महांगी थी पर ॾिसो कलीअ जो किरदारु जेका 200 रुपया किलो जा पूरा 3000 अब गरीब छा वठी छा वठे गरीब लाइ आज़ार हा साईं गरीब छा वठी छा वठे गरीबनि जे लाइ आज़ार बसि छा लिखी मां छा लिखां सच वॾो ॾोहार पाण रखंदो पनाह मियां ख़ालिक खलकणहार हे अर्ज़ु करे थो ख़लीफ़ो आहे काफ़िल गुनहगार अथे अड़नि जो आधार मोहम्मद मीर मिड़नी जो तई हातमत लाहे लदगन ते ॾाढी आहे भेल दगन ते वेठलनि धाड़ेल दगन ते आहे को दगलाए माण्हू यार मागन ते पहुचाए माण्हू ओ लख मुने जी लोरी नाहे लोरी भी का थोरी नाहे ढोर ढगे जी चोरी नाहे माल मता जी जोरी नाहे केॾो ज़ोर लॻाए थो माण्हू ओ माण्हू थो चोराए माण्हू सर जे भरिसां पेरा छाजा पर्द पखीअ जा पेरा छाजा मुर्गत तिर बटेरा छाजा झिरकियूं गेरा हेड़ा छाजा ॾिसो सिरकण पाई ठाहे माण्हू इहो माण्हू पियो फासाए माण्हू सर जे भरिसां पेरा छाजा मुर्गत तिर बटेरा छाजा झिरकियूं गेरा हेड़ा छाजा सिरकण पाई ठाहे माण्हू माण्हू थो फासाए माण्हू इज़त जे सिर ते आहे छापो इज़त जे सिर ते आहे छापो असमत जो आहे सस्तो खातो रुशवत बणिजी वई आहे लापो साईं त हराम आहे न रुशवत बणिजी वई आहे लापो कंहिंसां नेठि फिटाए माण्हू कंहिंसां नेठि निभाए माण्हू साईं दाना सॼे थो दीवानू पंहिंजो सॼे थो बेगानू फोरू सॼे थो फरमानू अॼुकल्ह ॾिसो फोरू सॼे थो फरज़ानू यानी लुटेरे माण्हूअ खे इज़त ॾिनी थिए गरीब खे पोइ हटाए थो ईअं आहे न साईं फोरू सॼे थो फरज़ानू अहिड़ो अची वियो आहे ज़मानो तो माण्हूअ खां घबराए माण्हू तो माण्हूअ खां शर्माए माण्हू इहो छो थियो आहे घर घर में आहे घल ऐं घोड़ो अहिड़ो थी वियो अदल में मोड़ो हर को थी वियो गूंगो बोड़ो पंहिंजो पूरो ओड़ो पाड़ो कंहिंजो दड़ खड़काए माण्हू कंहिंखे हाल ॿुधाए माण्हू साईं माण्हू ने अहिड़ो रंग रचायो शैतान कहिड़ो ॾान आयो हेवाननि ते हरफ वॼायो रुगो पंहिंजे पाण ते दीद रोड़ायो केॾो रंग बणाए थो माण्हू माण्हू थो माराए माण्हू पर साईं दम गुज़रे जे दीन जे कम ते त क़ौम असांजी चमके चमक ते दम गुज़रे जे दीन जे कम ते त क़ौम असांजी चमके चमक ते मद होश कयां पियो ॻाल्हि कसम ते पोइ छो तनहाए माण्हू वरी गेरंडे वाजाए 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 माण्हू सुगड़ाप में पहाको ओता कनि उन्हनि जे जेके मोहबत जा ॼण मण गंढियुनि गोपियुनि पाण में ॻाणो करे ॻण कन कचरी कुर्ब वारी मिसरी वध मखण प्यार ॾेई पिर्त वञा ॾेखार लछण अहिड़नि मोहबनि साण मिलण हरदम वञे हाजी चए
दे चओ था कनि उन्हनि जे जेके ख़ुशीअ साण खिलनि भाए भाकुर भारनि वारा मोहब पिया मिलनि कंड कचहरियूं कुर्ब वारियूं ॾाहा ॾोर ॾियनि अञा बि खणी कदम कुर्ब जा होत पिया हलनि अहिड़नि भोतारनि भलनि वटि ख़ासि वञे ख़लीफ़ो चए उन जॻह ते त माण्हू ख़ासि वञे हा न साईं अहिड़े तरीक़े ते इनखे वरी पहाको चइबो आहे सिंगार त सना आहे सॼी मालिकनि जी आहे हा न साईं हदीस कुल्सी मुंहिंजा मोह तोखे न पैदा कयां कुल काइनात पैदा न कयां हुसन जा परवर ख़ुदा जा दिलबर कसम मां तुंहिंजो हसीन तूं आहे हसीन तूं आहे हसीन तूं आहे हे कुन फयकून जो कम तोला है ये कुर्सी कलम तोला है हुरू मलक तोला है ये दुनिया खल्क तोला आदम शफीला तोला नूह नदीला तोला हक सदा मौजूद भी तोला हुकुम तहमील तुंहिंजे ख़ातिर मलक जिब्राइल तुंहिंजे ख़ातिर खल्क़ी खलील तुंहिंजे ख़ातिर ईसा अंजील तुंहिंजे ख़ातिर क़ुरान तुंहिंजो बयान तुंहिंजो जहान ई तुंहिंजो सुभान अल्लाह त मज़ो पोइ आहे न छा त उहो आहे कोन आॾो वारो जो तव्हांखे उन जॻह मक़सदु हिकिड़ो ॻाल्हि जो हा साईं क़ुरान तुंहिंजो बयान तुंहिंजो जहान तुंहिंजो अर्शो ज़मीन तूं ई कसम आहे ख़ुदा जो हसीन दिलबर हसीन दिलबर हसीन हर हर्फ़ बि तोला ही चारई तरफ़ बि तोला साईं तूं न हुजां त का शइ न हुजे हा साईं हर हर्फ़ बि तोला चारई तरफ़ बि तोला इश्क इल्म तोला इल्म हिल्म तोला ऐन मीम तोला रे बि तोला फेजो तोफ़ो ते बि तोला रहम रहम तोला अकरम करम तोला इल्म तुंहिंजो इल्म तुंहिंजो तुंहिंजी शरीयत हक़ तुंहिंजो तुंहिंजी हक़ीक़त फ़हम तुंहिंजो तुंहिंजी फज़ीलत अदल तुंहिंजो फज़ल तुंहिंजो अकुल तुंहिंजो बस ईमान बरक दीन तूं ई कसम आहे ख़ुदा जो हसीन दिलबर हसीन तूं ई मगर पिर भात बि तोला आहे मगर पिर भात बि तोला आहे ॾींहुं चिटोही राति बि तोला आहे गाह ॿूटा सजर बि तोला मोती गोर पत्थर बि तोला पर वसवसान शबनम तोला हे जेका माक थी पए वसवसान शबनम तोला नीलम पिया ॻाइनि नात तुंहिंजी सभु कनि पिया सिफ़ात तुंहिंजी सभई पढ़नि पिया सलवात ई तुंहिंजी बादल तुंहिंजो बरसात तुंहिंजी कलाम तुंहिंजो पैगाम तुंहिंजो अमन जो साहब यकीन तूं ई कसम आहे ख़ुदा जो हसीन दिलबर हसीन तूं बल्किस सलेमान बि तोला आहे बीबी बल्किस जो चइनि कोन में तख़्तो हद सलेमान रूई ज़मीन जो बादशाह हो 16 कोन में तख़्तो हो पर हीउ सुगर थो चए इहे रुजा तूं उहो तुंहिंजे करे मिलियुसि तूं न हुजां त रुजा तूं ई न मिलनि आहिनि हा साईं बल्किस सलेमान बि तोला आहे ते बि इल्म लुकमान बि तोला आहे गौस कुतुब वलीअ बि तोला पर हीउ हिदायत अली बि तोला तुलू ऐं गुरूप बि तोला शुमाल जुनूब बि तोला तालिब मतलूब तोला हिन क़ाबिल धरती समय हज़ारां नज़म नसर में कन पचारां सले इलाजूं थियनि तवारां अहिड़ा तोट लखे हज़ारां सामान तुंहिंजो किनान तुंहिंजो ज़िंदान तुंहिंजो यूसुफ तुंहिंजो याकूब तुंहिंजो सितारे माए मुबीन तूं ई कसम आहे ख़ुदा जो हसीन दिलबर हसीन तूं बग़ैर हुब अली मुदा नहीं मिलता बगैर हुब अली मुदा नहीं मिलता इबादतों का भी सिला नहीं मिलता ओ खुदा के बंदो सुनो गौर से खुदा की कसम जिससे अली नहीं मिलता उसे खुदा नहीं मिलता खुदा अली राजी तो नबी राजी तो अल्लाह राजी हाँ सही हदीस जी गाल नबी करीम अली ॾे निहारे मुरकन पिया पाण फरमायो साहबन से अॼु अली ॾे निहारे मुरको पिया पाण फरमायो अली ॾे ॾिसण इबादत आहे अली ॾे ॾिसण इबादत आहे चवंदे मौजूद न हुजे त पाण फरमायो नालो वठण बि इबादत आहे काबे विच विलादत हैदर दी मस्जिद शहादत हैदर दी कहना है कमली वाले का है दीद इबादत हैदर दी हाणे वरी हिन जोड़ीअ खे मां इहा गुज़ारिश कंदुसि साईं पीज़ा पगार जे में ऐं ॿी जेका नात लिखी आहिनि वरी उहा पढ़नि पोइ वरी कुझु सुगड़ा पियूं तव्हांजे ॾाढो ॻाल्हियूं कंदा सुन लतीफ़ सरकार फरमायो त सभई सुहागनियूं सभिनी खे चई हार पसण ख़ातिर प्रिय जे साईं साईं कनि सिंगार पर ढोल तई ढार हेठाई जे हलिया सभई सुहागनियूं सभिनी खे चई हस पसण ख़ातिर प्रिय जे वॾा कनि वस ढोल तई गस हेठाई जे हलिया सदायती सबका बुख न बासे का जहिड़ी तहिड़ी ज़ात जी जुंबश नाहे जा मूसा हले सा जा जी मिठो न करे वरी सोणे फरमाया त सुखन वारी सद मता का मूसी करे अंदर जनी अध डूंगर से डोरी थी अञा सुणे फरमायो जन खे दौर दर्द जो सबक उसूर पढ़न फिक्र फरई हथ में माठ मुतालियो कन पनो सो पढ़न जंहिंमें पसंद प्रिय खे तॾहिं उस्ताद चयो त अदब आदमी अधूरो आहे इंसान
बे अदब बे इख़लाक़ जी ज़िंदगी ध्यानु अदब में रह तूं सूमरा ॾे अदब ॾे ध्यानु अदब वारे माण्हू मां नाहे बि नथो नुक़सानु शाही उनजो शान जंहिं उमिरि गुज़ारी अदब में कंहिं सुघड़ सोचे चयो त सभ खां वधीक मज़बूत लोह आहे पर लोह खां वधीक वरी बाहि जेका हुनखे ॻारे थी छॾे बाहि खां वधीक वरी पाणी आहे जेको हुन बाहि खे बि विसाए थो छॾे बाहि खां वधीक पाणी जेको हुनखे विसाए थो छॾे पाणीअ खां वधीक वरी माण्हू जेको हुनखे पी थो छॾे माण्हूअ खां वधीक मौत माण्हूअ खां वधीक मौत जेको माण्हूअ खे मारे थो छॾे मौत खां वधीक सदको जेको हुनखे टारे थो छॾे सदके खां वधीक वरी मुला जेको हुनखे खाई थो छॾे हिकिड़ो आयो सो बिजलीअ जो बुरान सुधा केतिरो पियो आहे घड़ी थी अचे त घड़ी थी वञे पई उमरा हिकिड़ो आयो सो चई त यार असांजे ॻोठ जो चङो मुड़ुसु गुज़ारे वियो आहे सो मौलवी खे चई त यार पढ़ो त ॾिजांइ चए त लाइट कोन्हे का अचे त मां पढ़ो ॼां थो एतिरे बि वरी ॿियो उमरा भॼंदो आयो चई यार मुंहिंजे ॾांद खे थी आफ़िरी सो ॾांदो आहे मूं कुठो ॻोठ वारनि खे चयो त मूं मां थी कया गोश्त अली ते पियो आहे वठी वञनि चई हा त लाइट अचे त मां इहो पढ़ो ॾियां थो ऐलान कयां थो टियों वरी भॼंदो आयो चई अदा हाणे हिकिड़ी महिरबानी कर पढ़ो ॾिजांइ त राति जेके गॾ मुंहिंजो भेल करे विया न ॻोठ वारनि खे चवंदो पहिरियां गॾ क़ाबू करे छॾ मुंहिंजी कणिक सॼी भेल यार महिरबानी कयो ॾुकर लॻो पियो आहे चई अदा हाणे ॿ अॻिले ॿुधाया आहिनि टियों तूं आयो आहे पर लाइट अचे मां वेठो आहियां इंतज़ार में तव्हांजा जेतिरा ऐलान कंदुसि त मां जेको वेठो रहंदुसि एतिरे में चोथो उमिरि आयो चई अदा राति ईंदा तबलीग वारा सभिनी ॻोठ वारनि खे ॿुधाए छॾिजांइ महिरबानी करे अचनि ऐं उहो तबलीग अचे ॾींदा हाज़ुर एतिरे में लाइट आई उमिरि उथियो हिकदमि बट हणी अञा हलो कई त लाइट वही हली वरी वेही रहियो ॿियो चकर ईअं टियों चकर ईअं आख़िरकार दिलि में ख़्यालु कई त हाणे लाइट घड़ी घड़ी वञे भला छो न चार ई ऐलान लाॻी थो हिकिड़ी जेका सो साईं में ॾेई छॾियां लाइट जो आई तकड़ बि बटण हेठि करे शुरू थी वियो चई ॻोठ वारा हिकु ज़रूरी ऐलान ॿुधा असांजे ॻोठ जो चङो मुड़ुसु ख़बर खान गुज़ारे वियो आहे गोश्त अलीअ ते पियो आहे गॾ पंहिंजा क़ाबू करे चयो तब्दीली करण था अचनि बिजली जो डप जो हुयो त लागी था हाणे ते बि लागी था शेर पढ़ी थो शेर ऐं ओस्ताद मलूक चयो त मियां मुड़ माठ कर छॾ गिला गिबत गंद न्याज़ निवृत निज़ाकत जो भञी बीठे बंद हेरा छॾी हराम ते ॾाइण पंहिंजो ॾंद सुञाती कोन सजण एॾो चढ़ी अंध छॾे राह रसूल जी कई पाण मुरादो पंध पोइ कहिड़ो खंदे कंद मशर ॾी मलूक चवे मियां मुड़ माठ कर छॾ मकर इहे मेर लालच ॾेई लुचनि खां तो शहीद कराया शेर न सुञाती नबीअ जो त ही कामिल आहिनि केर सागा लाटू सागा चुग फिरिया तो बि फेर पिटिया पंहिंजा पेर मटी कोन मलूक चवे हिकिड़ो महागाईअ जीअं दौर लॻो पियो आहे हुमरा आयो दाऊं पियो करे ॾाढी महागाई थी विया हीअ थी विया ॿिए हुमरा चयो छा थी पियो महागाई थी वई भला को हिमत कर बसि को तौर तरीक़ो मटायूं भला असां असां कहिड़ो तौर तरीक़ो मटायूं चई त यार मां त ख़ुशि थो थियां चङो थियो महागाई आई चई कीअं भला चई वाह महागाई तुंहिंजा अहसान हरदम पिया ॻाइबा ॿधी पेट सां पथर तोसां हरदम टकर पिया खाइबा गिह त महांगो खंडु त महांगी थी वई गिह बि महांगो थी वियो हाणे खणी रोडनि ते वञी ख़ाली डॿा खड़काइबा ए महांगाई तुंहिंजा अहसान हरदम पिया ॻाइबा 200 रुपया मीटर बि सुठो कपिड़ो नथो मिले चइदा 200 रुपया मीटर बि सुठो कपिड़ो नथो मिले हाणे सूट सलवारूं छॾे बसि लांगोटा ई ठाहिबा वाह महांगाई तुंहिंजा अहसान हरदम पिया ॻाइबा ॿधी पेट सां पथर तोसां टकर पिया खाइबा चई सही 12,000 रुपया वारी बकरी ॾेई सभु को साइकिल मोटर ते पोइ सीटियो हुते घुमंदो मोटर साइकिल घणी थियूं चाइना जी बि त वरी सीटी बि निकिरी पई 12,000 वारी बकरी ॾेई सभु को पियो साइकिल मोटर ते सीटियो हुते घुमंदो हाणे त थी वियो पेट्रोल महांगो बसि ख़ाली फीथा ई डोड़ाइबा ए महांगाई तुंहिंजा अहसान हरदम पिया ॻाइबा ॿधी पेट सां पथर सां टकर पिया खाइबा चई साईं को पियो मारवेन गोडली बि पीए को पियो मारवेन गोडली बि पीए हाणे सिगरेट बि थी वियो महांगो बसि ॾही चपड़ नसवार जो ॿई चप मिलाइबा हे महांगाई तुंहिंजा हरदम अहसान पिया खाइबा ॿधी पेट सां पथर तुंहिंजा हरदम पिया तोसां हरदम पिया टकर खाइबा
चई मेडिकल स्टोर ते हाणे सॼो आङूठो वञे। अरे बा छो हे गोरियूं टिकियूं जेसिताईं न हूंदो त मसइलो हल कीअं थींदो। चई मेडिकल स्टोर ते हाणे असांजो आङूठो वञे। अगरि जे पियो पेट में वीलो सूर त कुराड़नि खां सूंहं खराइबा। हे महांगाई तोसां हरदम पिया टकर, तुंहिंजा हरदम पिया अहसान लॻाइबा। ॿधी पेट सां पथर सां हरदम पिया टकर खाइबा। चई अञा जे पूरी न पई त पोइ आख़िरी फ़ैसिलो। हाणे फ़ैसिलो आख़िरी अञा जे पूरी न पई त पोइ आख़िरी फ़ैसिलो। चाढ़े ॿार गाॾी में पोइ साहुरे पहुचाइबा। इहो माहौल बि आहे। तव्हां चओ त अवल खोले पाण पंहिंजी ॾिसजे बुरान वारी बंदी ईंदी आहे। आईने में सूरत नज़र संदी ॾिसी जेकर ॾे सां न ॾे कॾहिं ॾंदी। गार बुझो ग़लति था गिला अदत कंदी। सुरही ज़बान सच सां कच न कॾहिं कंदी। भई नूरानी वहे नदी को खणे हीरा हकिलो चवे। को खणी हीरा हकिलो चवे हकी ठाहे आ हार। उहो आङुर खणी असुली न कॾहिं कंहिं ते कंदो वार। नथ हणी नफ़्स पंहिंजे खे मर्द ॾींदो आहे मार। जो पचर करे पराई सो पंहिंजा ॾींदो आहे पार। सो सटींदो आहे सिर पंहिंजे ते बुराइण सदा बार। कची न कॾहिं कंहिंजी वसूं कनि वी झार। धिके दुईअ खे धार कंदा मर्द आहिनि मोहम्मद हसन चवे। पर औलाद राॾे आदम जो को ख़ादम को मखदूम बि आहे। इंसान त आज़ी शान साॻियो को माहिर को महरूम बि आहे। को राति जो जागी पाण पिटाए ओड़े पाड़े जी निंड पिटाए माउ ऐं पीउ जो नाम मिटाए। चोर धाड़ियल माण्हू साॻियो को ज़ालिम को मज़लूम बि आहे। इंसान त आज़ी शान साॻियो को माहिर को महरूम बि आहे। को माल मिल्क अटाले वारो को चुस्त चालाक चाले वारो को नेक वक्त नाले वारो। ज़र ज़मीन ऐं मिल्कत हूंदे को सखी आहे को शूम बि आहे। इंसान त आज़ी शान साॻियो को माहिर को महरूम बि आहे। कॾहिं लटे हिंदोरे में लोड़ंदो आहे। नंढड़ो हूंदो आहे ॿार हुनखे अमड़ पंहिंजी कपिड़े जो डोली ॿधी लोड़ींदी आहे पई ज़िक्र कंदी आहे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। उन टाइम ते ॿार खे ख़बर कोन्हे मां किथे आहियां कहिड़ी जाइ ते आहियां। पर जॾहिं जवानी में ईंदो आहे हार सिंगार करे चवंदो मूं जहिड़ो को आहे ई कोन को। तॾहिं उस्ताद चयो त कॾहिं लटे हिंदोरे में लोॾंदो आहे कॾहिं करे सिंगार वरी कुॾंदो आहे कॾहिं तरंदो आहे कॾहिं बुॾंदो आहे। सीरत सूरत साॻी कॾहिं घोट कॾहिं मरहूम बि आहे। इंसान त आज़ी शान साॻियो को माहिर को महरूम बि आहे। मोहम्मद सलही मालिक जा अजब खेल आहिनि ख़ालिक जा। ही बाता लफ़्ज़ बालिक जा बस ककर सिजता वियो तिरकी। कॾहिं मढ़ो कॾहिं मासूम बि आहे। इंसान त आज़ी शान साॻियो को माहिर को महरूम बि आहे। कंहिं हारी खां पुछियो अहिड़े दौर में अदा ॾे जो वक़्तु किथो गुज़रे। हारीअ दाह कई अदा छा थो किथो वक़्तु गुज़रे। हाल ॿुधाए चई हा ॿुधा। हुन सुघड़ खे हाल ॾिनो सुघड़ वरी पंहिंजे बेत बि माना शुरू कयो। चईंदा भाण महांगो वठण सस्तियूं साड़ियूं वॾा वेठा आहिनि मिसकिन वारियूं रंधो वॾेरनि अखियूं फोटारियूं। कर्ज़ पंहिंजो छिके वताऊं बुखे पेट जो कोन पुछाऊं। पुटी जी यान बचड़े वाल कहिड़ा थो पुछी अदा अहवाल। हीन असांजा सदाईं हाल। ॿिज महांगा खुलिया अॾा आहिनि वधे जे ॿार खणण लाइ खॾा आहिनि। बाक़ी ॿिज में अधु ॾियनि कोन था थ्रेशर बि भाऊ भरनि कोन था। कुड़मी वीचारा थिया कंगाल कहिड़ा थो पुछी अदा अहवाल। हीण असांजा सदाईं हाल। दुकानदारनि खे बि आहे वॾी मस्ती नथा ॾियनि का भाॼी सस्ती। ॾहनि ते ॾह वठनि हथ में दस्ती। वरी नज़र फेरे ॾिस त वटनि में फेरो हज़ारे मण कसारो कहिड़ो। घासलेट में विझनि पाणीअ जा ग्याल कहिड़ा थो पुछी अदा अहवाल। हीण असांजा सदाईं हाल। अदा हे ॾिस सूबेदार सिपाही रोन कंदे पिया वरी फुरन राही। तंजी कयूं पाण तबाही ग़रीबनि खे विधऊं जेल में काहे। फौरन सां हर को सलाहु आहे त माफ़ कजांइ म्यावाल कहिड़ा थो पुछी अदा अहवाल। हीण असांजा सदाईं हाल। अदा असां वोटंदासीं तकड़ा तवन में जिन खे चाढ़ियोसीं से अची आहे मवन में। हाणे त हू अची आहे ड्रवन में। हाणे वञ कम जे लाइ त निंड पिया आहिनि ओॾो मोटी चऊं था ड्रोड़ टपाल कहिड़ा थो पुछी अदा अहवाल। हीण असांजा सदाईं हाल। ग़रीबनि लाइ इमदाद गाॾियूं आयो थिए वॾेरनि पंहिंजे बंगलनि खे भरायो थिए किलो कोन वञी किथे तन विरहायो थिए। असां मुतासिर बुख ते पिया पुकारियूं हिरदा पखियूं मॾियूं माल साॻिया मुंदूं ऐं महीना संदियूं साल साॻिया। थिल मेवा मुद ते पची लाल साॻिया जबल जी त जानवर आ जहान साॻियो रहियो न असां बि रिकान साॻियो। अञा कोन ॼाओ गॾे खे गाबो उहा ई अमड़ साॻो आहे बाबो। न की तरफ़ ट्रेडा न कुंड ते आहे काबो। कुतुब ते किबिले जो निशान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो। हया शर्म जो 14 सन में चट थी
लही परदो पियो 15 सदी में पट थी ॾिसी लॼ उघाड़ी पियो फिफड़नि में फट थी लुटिजी रहियो अॼु ईमान आहे साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो नेकोकार ज़ाहिद सदायूं निमाज़ी अदब आजिज़ी करियूं कोन आज़ी फितना फसाद वधी फिरके फाज़ी वधी फिरके बाज़ी काबो किबलो क़ुरान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो जिथे दर्स दीनी उते बम फाटा हाणे ताज़ो केॾो मस्जिद में बम लॻो केतिरा निमाज़ी वीचारा शहीद थी विया कोई बि इंसान कुसे बि इंसान जिथे दर्स दिनी उते बम फाटा जुमिले जमायतुनि में थियनि गॾिजी घाटा वया उज़बा उकड़ी वढिजी थिया वाटा कुहण ऐं कुसण वारो इंसान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो कंहिं लाथो कंहिं लहरायो अॼु पीउ जो आहे पटको अचे सुकनि सां गॾु थो सावन खे सटको करे थो तबाही पियो तूफ़ान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो दरख़त हेठां वेही हवा जे झटनि पिया उन वण जूं कुहाड़नि सां लामूं कटनि पिया खहीलनि सां खोटे वरी पाड़ू पटनि पिया वियो क़ब्रिस्तान बणिजी गुलिस्तान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो बारगाई इलाही में जन बासू ते बासियूं अलाह पुॼायूं अबे अमर जूं आसूं सो पुट हाणे हीरो नशे ते पियो नासूं अबो मां दुआऊं घुरंदो आहे त मूंखे औलाद मिले पर जॾहिं औलाद वॾो थींदो आहे को सुधरंदो न आहे त पोइ वरी तकलीफ़ थींदी आहे तॾहिं उस्ताद चयो त बारगाई इलाही में जन बासू ते बासियूं अलाह पुॼायूं अबे अमर जूं आसूं सो पुट हाणे हीरो नशे ते पियो नासूं पोयां पीउ पोड़ो पिशे मान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो सांढे 10 महीना हमल में संभाले ॾेई प्यार जीजल कयो जवान पाले सो परणाए पुट हिलाली कई ॿियनि जे हवाले रहिजी वियो अमर खे बि अरमान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो जुआ व्याज रुश्वत वही हर जा रवा थी मिले लिफ्ट कान का लालच सवा थी रिय दौलत न लिखजे दुआ ई दवा थी पेशेंट हूंदे या वेजेंट हूंदे या पेशेंट परेशान साॻियो या रहियो न असां बि इरकान साॻियो ॿुधी अॼुकल्ह जी शाइरी ही खलकूं खिलनि थियूं ॿुधी हर्फ़ हज़ारे ही दिलियूं हिलनि थियूं मौलवियुनि खां बि माया ते फतवाऊं मिलनि थियूं आखूं धन अदीबनि जो आहे उनवान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो पहिरियों टाइम टिकी पियो ॾिसी को टिकाणो अची निंड में निंड वियुसि जो साण हुयुसि नाणो रिय मौत रहिजी वियो राति राणो मोटियो कोन मारुनि ॾे अॼु महिमान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो अॻे वॾड़ा विहंदा हुआ विछाए गिल्म विच ते कंदा हुआ कचहरी कुर्ब वारी रखी चिल्म विच ते अॼु त घरनि ऐं ओताकुनि में अंग्रेज़ी फिल्म विच ते तॾहिं त काबिज़ असां ते आहे कुफरान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो वही कांच कटजी पाता सूट पिया आहिनि तरे ताम टेबल ते फ्रूट पिया आहिनि खाइनि बाला ऑफिसर बीठल वरी पाता बूट पिया आहिनि इंसान सूरत में हैवान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो मोहम्मद हसन जो लाइन त कफन मयत जो को चाहे न चाहे बुखियो हर को बयत जो रब तो जाने जहिड़ो हाल आहे रयत जो तो हादी जी तरफ़ां मिले हुकुमरान साॻियो रहियो न असां बि इरकान साॻियो वाह जी महफिल अम्मा कैया वाह जी महफिल अम्मा कैया मीर मदीने वारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आ अज प्यारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आ अज प्यारे जी वाह जी महफिल अम्मा कैया वाह जी महफिल अम्मा कैया मीर मदीने वारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आज प्यारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आज प्यारे जी जाते भी सैयद ईंदो आहे महफिल खे महकाईंदो आहे जाते भी सैयद ईंदो आहे महफिल खे महकाईंदो आहे छो त हीअ दावत आहे छो त हीअ दावत आहे मीर मदीने वारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आज प्यारे जी वाह जी महफिल अव्हां कैया वाह जी महफिल अव्हां कैया मीर मदीने वारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आहे प्यारे जी जाते भी जान महफिल खे महकाइण ईंदो
सभिनी खे रंग लाइण ईंदो सभिनी खे रंग लाइण ईंदो महफ़िल खे महकाइण ईंदो सभिनी खे रंग लाइण ईंदो सभिनी खे रंग लाइण ईंदो छो त हीअ दावत आहे छो त हीअ दावत आहे मीर मदीने वारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आहे त प्यारे जी सेज सजायो गुल बरसायो आमद आहे त प्यारे जी अल्लाह अलैक या रसूल अल्लाह वसल्लम अलैक या हबीब अल्लाह ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी अहमद अली तोखे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी घोट तोखे या मुबारक हाय मीठड़े मोहम्मद मीर जी घोट तोखे या मुबारक सोने सिद्दीक़ सखिया गल लाई हाय उमर अमीर पोशाक पराई हाय सोने सिद्दीक़ सखिया गल लाई हाय उमर अमीर पोशाक पराई ओ गनी उस्मान अमीर जी मोहम्मद अली तोखे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी अहमद अली तोखे या मुबारक आए शेर खुदा तो सण शामिल आए हसन हुसैन थई तो सण बरजल ओ असगर पीर सगीर जी अहमद अली तोखे या मुबारक ओ असगर पीर सगीर जी मोहम्मद अली तोखे या मुबारक ऐं मिठड़े मोहम्मद मीर जी घोट तोखे या मुबारक ऐं मुर्शिद कामिल काज हलाई ऐं मोड़ बधी मुय दीन मलाई ओ दामन ते दस्तगीर जी घोट तोखे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी अहमद अली तोखे या मुबारक हाय अबू अमर सदे बार टरवेता हाय शादी जा शुकराना करता हाय अबू अमर सदे बार टरवेता हाय शादी जा शुकराना करता ओ तन सुबीर जी अहमद अली तोखे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी अहमद अली तोखे या मुबारक ऐं मिठड़े मोहम्मद मीर जी घोट तोखे या मुबारक हूरो निहार सिंगार कराई हाय भेज बिनिया रब वाग वराई हाय हूरो निहार सिंगार कराई अदा भेज बिनिया रब वाग वराई ओ पियण खीर जी घोट खे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात क़दीर जी मोहम्मद अली तोखे या मुबारक हाय मिठड़े मोहम्मद मीर जी अहमद अली तोखे या मुबारक घोट थी आई अण खुद इमदादी ऐं शाल कंदुव अल्लाह दे ऐं घोट थियव अण खुद इमदादी ओ शाल कंदुव अल्लाह दे
ओ गुलाम नबी फकीर जी घोट तोखे या मुबारक ओ ज़ाहिर ज़ात कदीर जी अहमद अली तोखे या मुबारक आई मिठड़े मोहम्मद मीर जी मोहम्मद अली तोखे या मुबारक लख लख मुबारकूं खुदा जे पाक दिल पर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो मुको मौला पिरी पंहिंजो भलारे इन महीने में बसे पई नूर जी बरसात मके मिस्र मदीने में नबीअ जे नाम जी मोहब्बत रखो सलवात सीने में असां ते बार बिस्मिल्लाह सठो आ कह नकी सहंदो खुदा जे पाक दिल पर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो सुमर बारी रबलावल थियूं हुरू तियारन में अचे घर आमना जे सब थियूं हाज़िर हज़ारन में पान पयूं हार साण के कचे बिठूं कतारन में एडो रुतबो तो मालिक खां कह कयो आ नकी खणंदो खुदा जे पाक दिलबर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो उथी आंगुर जड़ियो बते फलक ते चंड थियो बाकू डंडन में उडाड़ थिया पैदा हली मुल्कन वयूं हाकू जामन जो जाम मोहम्मद आ नबी मुंहिंजो नंढे लाकू पत्थर आयो तार पाणी में तरियो ॿियो कोई नकी तरंदो खुदा जे पाक दिलबर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो नज़र जेॾे नबी फेरे मोल दिलियूं थियूं जेरियूं ॾिसी ईंदे अजीबन खे किरी कदमन बन गेरियूं बिना मुद जे भलारे कान कीअं ॿेर झलनि पयूं ॾेरियूं इलाही शान अहमद जा मिलियो आ कंहिंखे नकी मिलंदो खुदा जे पाक दिलबर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो आयो महबूब मौला जो अमानत थी सलामत थी मलूक मेराज जो मदनी पर हिन ज़ैफ़नि जी ज़मानत थी सब नबी निर्वार थी बीठा उते अहमद जी इमामत थी अब्बास अर्श मौला ते ॿियो को ॿियो नकी वेंदो खुदा जे पाक दिलबर जो नमट थियो आ नकी थींदो मोहम्मद मुस्तफा जहिड़ो नबी आयो नकी ईंदो अगारो तो फरमाइश कई मारीअ जे सुर में जेॾी महिल उमर बादशाह हीअं ताम ॾेस तो सही त हे तूं खा मारी पे चए दादा मर हे ताम मूंखे नथा वणनि ऐं तोखे ख़बर आहे न तामनि में ख़ुशबू कान्हे असांजे मुल्क ते जेॾी महिल मींहं जी वस थींदी आहे न पोइ जेॾी महिल हवा लॻंदी आहे उन गांह जी अहिड़ी ख़ुशबू जा जॻह तुंहिंजे तामनि में आहे ई कान हाणे उमर बादशाह चएसि पियो त उहे गांह जा कुझु मूंखे नाला ॿुधा हाणे उहे गांह जा नाला तव्हांखे वठी मां ॿुधायां त कहिड़ा उमर बादशाह खे ॿुधाए पई चवे त मोठंगुरा मोगटड़ाऊं मथे तिन मां गन्ने घेटा बाज घरनि जूं धोला धानियूं रन कबा कलूरा केतिराऊं छबर साण छटन कीअं पुटी खाड़ में कई साव के सावे राजे कम गडी रजाऊं मेणो गांव मजन बकड़ियूं मादाणा खील साण खुशन वो बुकण बोड़े बाकू लंबल वारूं कन पुछर गांव पटन ते कोतक साण किरन टी अटड़ी टप कयाऊं पुछ कया बधरन सदाई सब्ज में ड्राभूरियूं ड्रबन कदण गाह केतिरो ई चालक गाह चवन अनारी बूटी बुआ घणा ॾेर ॾाढ सिन समानो लाठिया लहरियूं कन हज़ार दाणी बीजा नारी थी मटरी मारू अड़न हज़ार दाणी बीजा नारी थी मटरी मारू अड़न ओ वड़े वड़े जे वस पिया मुल्क मारी चन पर जुइन यमी जाड़ो जे बमदा मारू मार चार सुभान अल्लाह मिलो विच कया कुर्ब खुदा ना है जान जुदा पैसा सदा नबी नूर खुदा ने थोड़ी गाल कभी चौराज रबी ऐ मोहब नबी वठी अमर रबी अख्तियार मोहम्मद घोर वञा कोड करंदा रहा बुध भरदा रहा मिलंदा रहा समझंदा रहा सुबहारा मोहम्मद घोर वञा ओ बि वसंदा रहा गा बुधंदा रहा माल करंदा रहा कमलंदा रहा कमचार मोहम्मद घोर वञा तुझी सिबत सना कद कड़ी पना रब राजना बार बार बना मुख्तियार मोहम्मद घोर वञा तार पत्थर तेरा वन तारे मस्त तेरा वरी वांग वरा वन जारा मोहम्मद घोर वञा गुंड साथियो वरी चल चो कम अरबी कयोला नवार मोहम्मद घोर वञा आयो चंद वही खड़ो तेरा सही इंदो चंद लई इंदा अदा बुरो बकंदो रहो ॾिसंदो रहो चंड लहंदो रहो कलमू पढ़ंदो रहो
पगदार मोहम्मद घोर वञा पंहिंजे पर में कुतो विश्व सिर में कुतो सरकार मोहम्मद घोर वञा पर कुर्बदार मोहम्मद घोर वञा जब तुझी चवन तेरा बाज़ बरन पखिड़ा अचन सब लाज लवन लखवार मोहम्मद घोर वञा कोन भेरो भञा कुर्बान वञा चवे अबासी अञा लख थोड़ा मञा थियो प्यार मोहम्मद घोर वञा मुकम्मल का धणी कयो हुकुम खणी कई घोट घणी शाहवाह वणी गुफ्तार मोहम्मद घोर वञा केड़ी गुफ्तार थी घोड़ा क मथे ओ ताक मथे करब पाक मथे दरबार मथे हल मेराज मथे बाताज मथे दस्तार मोहम्मद घोर वञा मन मुल्क मथे अर्श उते लाकीन जुती दे सूरज सुती इन पेज़ार मोहम्मद घोर वञा दी रात नबी वाई रात नबी आधी रात नबी तुझी तात नबी वो तार मोहम्मद घोर वञा परन बरा बठा अखे आब उठा सो सूरज सठा मलुक मिठा ला सार मोहम्मद घोर वञा तुझे दर्जात मथा सलवात मथा तुझे जात मथा सदबार मोहम्मद घोर वञा यकीन मथा तो अमीन मथा यासीन मथा तुझे दीन मथा दिलदार मोहम्मद घोर वञा शान मथा उन मान मथा कुर्बान मथा एहसान मथा अनवार मोहम्मद घोर वञा जी जी जड़ी आया लाल लड़ी सभई कलमो पढ़ी विंदासु चोट चढ़ी ओ हुन पार मोहम्मद घोर वञा हुन पार मोहम्मद घोर वञा